सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 23 मार्च हे शहादत दिवस। जगह जगह लोग भगत सिंह, सुखदेव और गुरु के करतन याद। आज छठ व्रत के दोसर का दिन है खड़ना। लोग एक दूसरा ही जाके प्रसादी ग्रहण करतन। आज वासंतिक नवरात्रा के पांचवा दिन है। लोग करतन स्कंद माता के पूजा अर्चना। बिहार दिवस पर जगह जगह मनावल गेल कार्यक्रम। मुख्य कार्यक्रम पटना के गांधी मैदान में मनावल गेल, जकर नाम हल उन्नत बिहार उज्जवल बिहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सबला लम्हर समय 8,931 दिन सरकार चलावे वाला नेता बन गेलन। जदयू के पूर्व नेता केसी त्यागी जदयू छोड़ के रालोद में शामिल हो गेलन। अब बिहार पैक्स में अनगिनत सदस्य के संख्या हो सका है। धुरंधर 2 3 दिन में कमैलक 500 करोड़। खलारी मंदिर में रोपवे हादसा में एगो महिला के मौत हो गेल तब 6 आदमी हो गेलन घायल। आंध्र प्रदेश में मिलावटी दूध पिए से 16 आदमी के है मौत के खबर। इजराइल पर ताबड़तोड़ हमला कर रहा है ईरान। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप ईरान के चेतौलन कि 48 घंटा के अंदर होर्मुज खोले न तो ओकर उड़ा दे ऊर्जा संयंत्र। बाकी ईरान कहल कि होर्मुज खाली अमेरिका, इजराइल और ओकर सहायता करे वाला देश लेल बंद है, बाकी सब लोग लेल खुला है। अमेरिका के सोना के सिक्का पर अब ट्रंप के फोटो रहत। ओमान में भीषण बाढ़, 16 आदमी के है मौत के खबर। कतर में एगो हेलीकॉप्टर क्रैश कर गेल, जकरा में तुर्की के मेजर समेत 7 आदमी के है मौत के खबर। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन अपन 77वां स्थापना दिवस मनौलक। 17 बच्छर बाद सम्मेलन के पत्रिका अंतः सलीला के कैल गेल विमोचन। ई अवसर पर मुद्रिका सिंह के बागेश्वरी सम्मान से सम्मानित कैल गेल। एकर अलावे मगध के नवादा, जहानाबाद, अरवल और औरंगाबाद से 2 वरिष्ठ साहित्यकार के भी सम्मानित कैल गेल। प्रमोद भदानी चुनल गेलन चैम्बर ऑफ कॉमर्स के निर्विरोध अध्यक्ष। गया स्टेशन पर मेगा ब्लॉक खत्म होने के बाद भी रेल चल रहा है लेट लतीफ। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में अब 5 दिन आओ है बाकी। डुप्लांटिक रिकॉर्ड के साथ चौथा बेर जितलन विश्व इंडोर पोल वॉल्ट। ऑस्ट्रेलिया के खिलाफ भारत खेलत 5 गो टेस्ट मैच। 26 मार्च से बिना दर्शक के खेलत पाकिस्तान पीएसएल। चौथा T20 match में दक्षिण अफ्रीका न्यूजीलैंड के हरा के सीरीज कर लेलक बराबर। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।